हिन सिंध जे वैरन खे मटाइण लाइ उथी पो हिन माउ खे धारनि खां बचाइण लाइ उथी पो होश ऐं मूं दो जियां शेर बबर थी ज़ालिम खे निपोड़े कचो खाइण लाइ उथी पो जो सिंध जो खाए ऐं पोइ सिंधी न सॾाए गैरनि जे घरनि खे तूं जलाइण लाइ उथी पो ॾे सिंध ऐं सिंधियुनि ते सिर ज़मीर मुसाफ़िर